इहाँ भगवान मन हा सब निवास रथे रे, मइनसे ल बाद में सुनाबे, पहिली भगवान ल सुना ले लेते। हमन ल उसने ट्रेनिंग दे हे गुरुजी, हाँ? तब आज ओकर कृपा से जहाँ भी जात हन, जगह कम पड़थे, बइठे बर मइनसे के जगह कम पड़थे। ये गुरु कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन पहिली ट्रेनिंग दिस ना हमन ला, त गुरुजी जग हवन में सब आए रहय ते मन ला बाल भोग करे बर लेग दे। हाँ, बाल भोग करे बर नाश्ता। हाँ, जाओ आप मन बाल भोग करके आओ, सब साधु ल भेज दे, अउ तीन झन ल बइठार दे ढोलक झुमका वाला, चलो तुमन बोलो कथा। त कोनोच नहीं ते कर कर कइसे बोलबोन? त उहाँ त भगवान मन बइठे हे रे, उंकर मन के पसंद आगे तोर कथा, तहन मइनसे के पसंद आबे करही काहे बर। कम से कम वो भगवान मन ल पहिली सुना बेटा, अउ वो सब्बो देवता के आशीर्वाद होगे नी, तहन समझ जा, तोला ठेलहा नी मिले काहे। अउ सही में भगवान के कृपा, आज वो गुरु का आशीर्वाद, वो कर कीर्तन बोलत रहत पीठ ल ठोंके मोर अइसे, निंदत रहे तहन एको दिन धाने धान होही बेटा कहे। आज ओकर कृपा हे, ओकर बानी हमन ल लगे हे कि अइ नी, अभी 9 अप्रैल तक एको दिन खाली नहीं आय। 9 अप्रैल, फेर कोन जनी भगवान कइसे चलाही ते, है नी? अभी रात ले जाबो, जात ले पोहा जाही। अउ, है नी, उहाँ दिन में अउ कार्यक्रम हे, पूजा पाठ हे। हाँ, छट्ठी वाला बताएंव ते, अउ उहाँ ले हमन छट्ठी भात थोरे खाबो, हमन भागबो, उहाँ देवभोग, उरमाल, है नी, अमली पदर उरमाल। अउ उहाँ कथा बोलबो, राते रात फेर आबो, फेर कोन जनी कतका जुवान सुतथन, कतका जुवान उठथन, ते हमही ल पता नहीं। नींद पड़थे कि नहीं परे ते, लेकिन वो चलात हे भगवान, ओकर दया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गुरु के बानी हा, हाँ, सफल होथे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल देखना वो, सब झन ओला देखथो जवइया ला। अब गाँवे के होही कथो भाई, माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नहीं सिराय। तीन ठन ह, कहाँचो जाही, तीर्थ जाय, चाहे रामायण में जाय, चाहे कथा में जाय, चाहे सगा सोदर जाय, पहिली जाही, हाँ, पहिली जाही त अइसे लुगरा ल छीथे अइसे। अई तोर कतका के हे, ये तो तीजही हे। अई त कइसे नावा दिखथे, कथे डामर गोली भर के राखे रहेन संदूक में हम। पहला गोठ, दूसरा गोठ, का साग खाय बहिनी, कथे रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दी। के झन तोर लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? अवइया जवइया ल ध्यान मत दो, मन तो जाते रही, आते रही। बइठे हो ते मन तो कथा म ध्यान दो। हाँ, ओला बइठार, ओला बइठार कथो, बइठ। काकर लइका हे वो? घेरी बेरी खड़े होथे ते। चलो भजन करो, ताली बजा के मन आनंद हो जाए। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। दुर्गा मैया की जय। उठाइस बान, कामदेव तो शिव जी के हृदय में चला दिस गा। अब इहाँ बान चलिस ना, तब तो तपस्या टूट गे। कामदेव तो चंचल ले लेसा गे, अउ लेसई त रति आगे भांटो कही। काय नोनी, तोर साढ़ू ले दे कथे, साढ़ू हो कोन हो? मैं अधर्म करही तेल नहीं देखों, न त गो तब जल के राख होगे, तब मैं कइसे करहूं? कथे, ले रे सारी सखा, मोर वरदान हे, द्वापर में कृष्ण अवतार ली, अउ कृष्ण अवतार ली तेकरे घर में प्रद्युम्न बन के जनम लिही, उही तोर पति हे। सही कथस भांटो? कथे, त लबरा समझेस रे, एक लोटा पानी रुकोथे तेल वरदान दे देथो ते। जा, तब तो रति एक मन के आगर चले लग गे। देवता मन जान डारिन, शिव जी के तपस्या टूट गे हे कही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। चलो न भैया, शिव जी ल कबो कथे नहीं जा, अभी भेजे रहेन भैया, ये चंचल ले लेसा हे ते। काम देवता, हमन भुर्री बर जाबो, त कोन ला लेगबो? कथे, एक काम करो, विष्णु जी ल कहन चलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी लेगबो साथ में। विष्णु जी ल कथे, चल महाराज, हमर सेती गोठिया बतरा देबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कथे, ले भाई चलो। आघू म विष्णु जी, पाछू म देवता मन, जमो झन चले लगे कहाँ? कैलाश पर्वत, भगवान भोलेनाथ के दरबार चले जात हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, मेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, मेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, मेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कृष्णा नवीन, हाँ, जायसवाल भगवान के चरण कमल में। काय गा, जायसवाल त कहीं आय। हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे रमेश जायसवाल, 100 रुपया, सौरभ, हाँ, अउ बुग्गू, हाँ, डरसेना, इकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। चनेश राम डरसेना, हाँ, बरभवना से 551 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। विष्णु जी के साथ में सब देवता चले लग गे, पहुंचे लग गे शिव जी के दरबार गा। अउ शिव जी कर पहुंचिन ना, विष्णु जी ल देख के खड़े हो गे शिव जी, हर हर महादेव, आव, आव, आव। शिव जी निवेदन करे लगे, "आओ महाराज, सब देवता ल लेके कइसे आत हो?" अइसे किहिस तब कहे लगे, "का बतांव, देवता मन ल कथे तुमन मत गोठियाहू, अभी भुर्री बारे हे एक झन ल।" हाँ, चंचल लेस दी। त तिही गोठियाबे महाराज, हमन नी बोलन। विष्णु जी कथे, "मैं बोलत हों, चुपे रहाव।" कइसे आगमन होहे महाराज? शिव जी कहत हे, तब विष्णु जी का कहत हे? लइका मन के इच्छा हे गा, कइसे? ददा के बिहाव देखबो कहत हे। विष्णु जी का कहत हे? लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो कहिके। शिव जी कथे, "कोन ददा?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता।" तब दुनिया के देवता। एला बजान वो ढोलक ला फोर दिही हे, कम से कम ताली ला त मिलाव। तब दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहा मानवता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहा मानवता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा। हाँ, मालक राम सिदार बबा के ओर से 20 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। जितेश जायसवाल भाठागांव बरगढ़ से युवा कांग्रेस नेता व डमरूधर जायसवाल, हाँ, लोधिया युवा कांग्रेस नेता, इंकर ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण हो हे। ईशान साहू के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। काम देवता लेसा गे, ओकर बाद देवता मन पहुंचे हे भगवान के दरबार अउ जाके निवेदन करत हे, महाराज, लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो कहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अनिल सोनवानी के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। शिव जी कथे, "तुमन कइसे गोठियाथो जी? हम अभी आँखी ल उघारत हन, कहाँ हमर कर फूटी कौड़ी नइ हे, कहाँ बर बिहाव?" देवता मन कथे, "या, ये शादी नइ करही त मइलोगन नइ आय, मइलोगन नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नहीं, त कइसे करबो? अइ नी, एक काम करो भइया, खर्चा ल उठाबो," कहि कहाव कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो जम्मो देवता कहे लगे, भोलेनाथ, हमन खर्चा ल उठाबो ददा, दार चाउर ल सब हमन, हे नी? हव, जतका बिहाव खर्चा हे, ओला हमन उठाबो, कम से कम, हे नी? ते दूल्हा बने बर तैयार तो हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कथे, अब खर्चा ल उठाहू त मउर बांधे बर मोला का हे जी? त कथे जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या चाहिए, लड़की चाहिए, तब तो शादी होही। तब कहे लग गे, विष्णु जी बताए लग गे, महाराज, सती माता मरत मरत वरदान मांगे, सती मरत बर मांगा अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता मइके में जलत जलत मोला वरदान मांगे हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहिके। अब मैं वरदान दे रहे हंव, जा, शिव जी अगले जनम में फेर मिलही। उही सती माता मैना गर्भ से जनम लेही। मैं मतलब अहंकार, ना मतलब नहीं। अउ जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। अउ ओकरे घर में पार्वती के नाम से जनम लेहे कोन? सती माता। अउ जब ले होश संभाले हे, तोरे आराधना करत हे महाराज। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। 12 बरस पूजत त्रिपुरारी, शिव जी के आराधना करत हे, उपासना। हाँ, आजकल उपास रथन ते मन तो पहिली व्यवस्था करवाथन। काली केरा लानबे गा, हम उपास रबो कही। त उपास ले पहिली के तो बोजे के तैयारी हे हमर। उपास त केरा से का मतलब हे तोला कथों मैं। हम काली उपास रबो, केरा लानबे, अउ दूध ला चाय मत बनाहू, हम सब ला पीबो कथे। त काला उपास हते हे, वो तो भोजन ले ज्यादा प्रोटीन ला खात हे। एकरे सेती हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, काबर लागथस रे? उपास धास हे कथे। उपास समझ आथे, वो धास का हे कथों मैं। वो केरा दूध ला धासे, दुखही, काला उपास हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लांघन ल उपास नहीं कहाय, उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास। अभी आप मन सब भोजन पा के आए हो, लेकिन इहाँ बइठे हो ना, भगवान के समीप में हो, हृदय में भगवान के वास हे, तब उपवास के पुण्य मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। काय, काय? हाँ, खुशबू डरसेना, वो अनुराग डरसेना, वो तरी डहर मुड़ी ल करके गोठियाही, थोरे जानहूँ जी मैं, कहीं मंतर जंतर सीखत हन के सही। खुशबू डरसेना अउ अनुराग डरसेना परिवार के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण हो हे। हर्ष जायसवाल, हाँ, सरवानी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। सियाराम साहू, हाँ, मैना भुलूंगा, हाँ, हमन नी भुलान बाबा, कहाँ भुलाबो हमन, इहाँ आए हन ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 88,000 वर्ष ले शिव जी पाए बर तपस्या करिस पार्वती, 88,000, एको कन नी हे। अउ काला खा के? बेल डारा ला, बेल पान ला अर्पण करके उही ल खा के जीवन बिताए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन? पार्वती मैया। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन आजकल शिव जी अभिषेक करथन, तेला कोई उपयोगे नहीं करन। बेल पान चढ़ाथे, बड़े जान औषधि हे, है नी? हाँ, भभूत चढ़ाथे, औषधि। हाँ, बड़े बड़े दुख के हनन होथे ओमे। कइसे? दूध चढ़ाथस, वहू काम के, दूध ल उलद देन अउ चल देन, अइसन नहीं। अरे दूध अभिषेक करत हस, है नी? तो ओला ग्रहण करना, कम से कम वो जलहली ल गिरथे ना, अउ नहीं तो एक बूंद ल ते पी के बता, है नी? पुत्र प्रदान होथे, नानमुन बात नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ जल चढ़ाथन, एक लोटा जल समस्या खल, पानी नहीं चढ़ाथन, वो दूसरा देवता में चढ़ाबे। चल तो गणेश भगवान में रुको दे, पल्ला भाग जही वो। हमर ददा के में रुकोबे, दोकहा हमर में रुकोबे कहीं। सबो में जल अभिषेक नहीं होय, मैं बता देत, केवल शंकरे जी में जल अभिषेक होथे। भाई जस देवता तस पूजा, सबो ल जैसे जैसे पाबे तैसे पूजा कर देबे त गड़बड़ हो जही गा। किसे? अलग अलग देवता का अलग अलग विधान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती। पार्वती मैया 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करिस। हव, एक काम करो, अब समिति वाला मन ध्यान मत दो दूसरा डहर, वो कन्हो कर बइठे खड़े रहय। तुही मन बलाए हे, तुमन नी सुनहू त का मतलब हे? अउ आरती करो कबे तहन, हमन तो नी सुने, त ते घूमत रह न ओ डहर। भाई, हाँ, समिति वाला मन कम से कम बइठ के सुनो, काबर आयोजन के फल ल तोहू मन नी पहू त का मतलब हे? वो जो अपन अपन जगह म बइठ जाही, काबर छोटे जगह हे, अउ ओतका आदमी बर जगह बनाना मुश्किल हे, हे नी? अब पाछू आए, खड़े रही, कइसे करही बिचारा? भगवान बर एको कनी तपस्या झलोक करे लागथे गा। हमन एला फोकट पा गेन का, एक गद्दी ला? कइसे दई पेट भीतरी सीखे हन? हव मन तपस्या करे हन। अइसने कथा होत रहे त घूम जाग बइठन। ओ कहा तेल सुनन, हे नी? अइसने हव मन कतेन का रे कहिके आज भगवान के दया हे। कथा म आके याचना करेन त आज कथा हमी मन बोलत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये जगह म आके याचना करबे ना, इहाँ खाली हाथ कोनो नी जाय। आथे जरूर खाली हाथ, हे नी? अउ इहाँ ले, हाँ, कुछ न कुछ लेके जाथे भगवान के दरबार, दाई ददा। अउ हमन बोलत हन, हमर बानी ले एक ठन बानी ल झलोक जीवन में उतार ले, त हमर जीवन धन्य होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो बानी ल सफल बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 88,000 वर्ष ले शिव जी पार्वती ल पाए बर तपस्या करे हे। त सतयुग में आदमी के उमर कतका? 1 लाख बरस। सतयुग में आदमी 1 लाख साल ले जिए। हाड़ा के लगत ले त तो मनु सतरूपा तपस्या करिन, मांस के गलत ले तपस्या करिन। भगवान कथे, "जादा नी जियान बइहा।" कइसे? वो तो मांस के गलत ले तपस्या करथे यार। त त्रेता लग गे, अउ त्रेता लगी त 1 लाख में एक सुन कम कर दीन, 10,000 उमर होगे आदमी के। राम के राज में आदमी के उमर हा 10,000 बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी आइस ना, त त्रेता में आदमी के उमर हा 10,000 बरस होगे। हाव, वहू म अलालाला वाला होगे ददा। भगवान कथे जादा नी जियान, अलालाला कथे। द्वापर आगे, अउ कृष्ण जी आइस, त 10,000 में एक सुन कम कर दीन, 1000 बरस। महाभारत होगे, 1000 बरस रिहिसे, हाव, पांडव, कौरव पांडव के 1000 साल ले जिए ओमन। महाभारत होगे, मर्डर करके मर गे ओमन। भगवान कन्हैया कथे जादा नी जियान, कइसे? वो तो मर्डर करत भइया, भई भई मारत हे। कलयुग आगे, अउ कलयुग आइस त 1000 में एक सुन कम कर दीन, 100 बरस। हमन जियत हन तेमे आदमी के उमर 100 बरस हे। सतयुग में 1 लाख, एको कनी ग जियत जियत असकटा जतिस आदमी, 1 लाख साल ह। त्रेता लग गे, एक सुन कम कर दे 10,000, द्वापर आगे, हे नी, त 10,000 में एक सुन कम कर दीन 1000, द्वापर में 1000 उमर आदमी के। वहू महाभारत होइस। कृष्ण कथे, "हे नी, अउ कम करो उमर ला, तप नी तपत हे आदमी ह कि, हे नी, भई ल भई मारत हे, मर्डर होत हे।" तब कलयुग आगे, अब कलयुग आइस तब 1000 में एक सुन कम कर दीन 100 बरस। अभी हमन जियत हन तेमे आदमी के उमर ह 100 बरस हे, अउ यहू म तप नी तपे सही करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर वार्ड साफ करे हे तब जानत हन। जगह जगह जाथो रे, बोल दुहू कही। कइसे? हाँ? प्रवक्ता मन का इसने थोरे बोलथे गा, कई ठन ला सपना सुध में बता देथे भगवान, इदे कर ला इसने कबे, त तो समझही आदमी ह कही। कइसे? अपने अपन निकलत रथे ते कई झन कबे, वो सब संकेत रथे भगवान के। उही बोलवात हे जी, हमर में का पावर हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? त रउती भर जीना हे, त सतमार्ग म रहो 100 साल। अउ यहू म तप नी तपे सही करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। 100 साल में एक सुन अउ कम कर दे, 10 साल। ले देख, पांचवी ल पास हो अउ मर। अब 5 साल में अउ का करबे? कई झन तो पहली दूसरी में रट जाई जा। त गा, कइसे आगे रे? कथे, वो तो कोरोना झपा गे गा, काला रबे ते। बीमारी थोरे देखत हे उमर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।